छत्तीसगढ़ शासन के महत्वाकांक्षी योजना हमर बेटी हमर मान के तहत कोरबा पुलिस ह जागरूकता अभियान चलावत हे। कोरबा के दीपका डीएवी पब्लिक स्कूल म साइबर सेल अउ महिला सेल टीम के द्वारा छात्रा मन ला आत्मरक्षा के गुण अउ साइबर अपराध के बारे म जानकारी दिए गइस। ये संबंध म साइबर सेल प्रभारी कृष्णा साहू ह जानकारी देवत बताइस के आज के बाढ़त अपराध ल देखत युवा पीढ़ी ल जागरूक करना जरूरी हे। महिला सुरक्षा, यातायात के गुण, अभिव्यक्ति ऐप के बारे म जानकारी दिए गइस। पहले आपको स्लो मोशन में बता रही हूँ करना क्या है, ओके? इस तरह से आप अपना हैंड को नीचे से ऊपर लेकर जाएंगे, ठीक है? ये आया, अभी उनका हैंड का पोजीशन देखिए, क्या हुआ? उनका हाथ उड़ गया, ठीक है? अभी मैं क्या कर सकती हूँ, उनके हाथ को अपने हाथ में ले सकती हूँ। कोरबा पुलिस अधीक्षक श्री संतोष सिंह सर के द्वारा साइबर के क्षेत्र में, अवैध नशे के क्षेत्र में और महिला बच्चों की सुरक्षा के क्षेत्र में लगातार जागरूकता अभियान चलाने के निर्देश मिले हैं। निर्देश के पालन में हम लोग लगातार कहीं ना कहीं प्रोग्राम करते रहते हैं। इसी कड़ी में डीएवी पब्लिक स्कूल दीपका में प्रोग्राम किया गया, जिसमें छत्तीसगढ़ शासन की योजना हमर बेटी हमर मान के अंतर्गत महिलाओं को आत्मरक्षा के तरीके, संकटकालीन परिस्थितियों में कैसे बचा जाए, महिला संबंधी अपराध, बच्चों एवं बालिकाओं संबंधी अपराध के बारे में बताया गया, साइबर के बारे में बताया गया कि साइबर फ्रॉड से कैसे बचें और सोशल मीडिया सिक्योरिटी के कुछ टिप्स बताए गए उनको। इसके अलावा अवैध नशे के संबंध में जागरूक किया गया कि नशे से क्या नुकसान होता है, उसके बारे में बताया गया। लगातार हमारा प्रोग्राम आगे भी जारी रहेगा।